हेलो दोस्तों, राधे राधे। स्वागत है आपको अपने यूट्यूब चैनल में। आशा करती हूँ आप सब ठीक होंगे। और यो मॉर्निंग का टाइम है, मॉर्निंग के 6, 6:15, 1 बजे सी का टाइम है। तो मैं लाग गई थी बाहर का काम करण की खातिर और मैंने प्रशांत तई दे दिया है फ़ोन, क्योंकि एक भी क्लिप नहीं बनी थी तो ब्लॉग डालण की भी चिंता सी रह जा। और यो भी एक हमारा काम है। स्टैंड छोटा होने के कारण बाहर मैं क्लिप बिना किसी की हेल्प के नहीं बना सकती, क्योंकि छोटा जो स्टैंड है वो ल्या रख्या है और उस तै है ना ब्लॉग बिल्कुल भी नहीं बनन पावा है, क्योंकि छोटा रह जा। ज़्यादा बड़ा उसने कर लूँ हूँ, जिस तरीके की 2-2.5 फीट का है वो, तो उतना कर लूँगी तो फिर फ़ोन पड़ जा है। और बिल्कुल छोटा करके न मैं रख नहीं सकती, क्योंकि उसमें फिर क्लिप पूरी नहीं आवा है। तो इस मारी फिर मैंने, मेरे साथ ही यो उठ जाया करे। मैं 5 बजे उठा करूँ हूँ, तो यो बस 5-4 मिनट पीछे यो उठ लिया करे है। मैंने उठते ही साथ तो यो मेरे गेल्या ही उठा करे है। और जिस दिन ज़्यादा मतलब छुट्टी छाट्टी का वो हो या ज़्यादा थकावट हो रही हो, उस दिन तो फिर भी मैं कोनी उठण की कहा करूँ हूँ इन्हें, लेकिन बखत तै उठने के बाद में इसका भी बुरश बारश कर ले और यो थोड़ा सा हांडा टहली का काम कर ले। और यो बराबर में ट्रैक्टर खड़ा है, तो इस तै भी थोड़ी सी भैंस भी परेशान हो रही थी। और रात ने यो वारी आया था ट्रैक्टर, तो उरे खड़ा कर दिया था, आगे पशु बंध रहे थे। तो ये सब काम करने के बाद में ही आगी हूँ मैं बारी निकालण की खातिर कमरा में। तो बारी पोछे का काम मैं इनने उठने तै पहले कर लिया करूँ हूँ। बरामदे में जना आपने पता है खाट बिछ रही है, दो तीन खाट बिछ रही हैं, तो उड़े तो बारी निकले भी नहीं गी। तो बस ये कमरा में तो दोनों में तो और रसोई की साइड है, उड़े तै निकाल के पानी का छिड़काव लगा के और उसमें पोछा, कमरा में पोछा लगा लूँगी। तो ये थोड़ा सा सवेरे सवेरे का काम भी हो जाएगा और अच्छा भी लागण लाग जाए थोड़ा। तो बस ये काम करने के बाद में कोई आ गया था घर पे सवेरे सवेरे आदमी, तो ये बस चाय पानी देने के बाद में बालक तो चले गए थे स्कूल में और ये चले गए थे ऑफिस में। इब अपने लगातार हो गया है घर का काम की रूटीन। और पानी आज है नहीं और पानी हो गया ख़त्म, तो आज भैंस ने पानी भी बाहर तै ल्या के प्याना पड़ेगा और पानी बिना कोई भी काम नहीं चाले है। तो इब नलके आओगे जिद अगला काम की स्टार्टिंग करनी पड़ेगी। कदे कदे तो ये है कि 7-8 बजे नलके छोड़ दे हैं और कदे कदे नहीं छोड़े हैं ना, उस दिन ज़्यादा परेशानी हो जाए। और इब की में काम, टंकी में भी पानी कम ही गला है, क्योंकि एक दिन पहले, 2 दिन पहले नलके आए थे जिद बीच में लाइट चली गई थी, तो दोबारा उनने छोड़े नहीं थे, तो या भी पानी पूरा नहीं भरा था, इस वजह से ज़्यादा दिक्कत आ गई। नहीं, 3 दिन तक शाम तक तो पानी चाले जाया करे है। और दिमाग में बस यही टेंशन है कि भैंस ने भी पानी बाहर तै प्याना पड़ेगा और घर का भी काम पानी बिना नहीं चालेगा। तो यो थोड़ा सा ये हो जाए कि मन्ने कपड़े ज़्यादा धोने थे। 2-3 दिन तै ये सोच रही थी कि भाई खाट खुट्टा की और ये जो बेड की चादर पर्दे वगैरह हैं, ये भी मन्ने धोने हैं, क्योंकि 2 दिन पीछे आओगे मेहमान, तो मेहमाना का कोई नहीं बेरा भाई, कोई आप उरे ने भी आ जाएंगे, तो इनमें थोड़ा सा साफ़ सुथरा रहना भी, राखना भी ज़रूरी है। तो कल करी थी मैंने रसोई की साफ़ सफाई, तो आज दिखा कमरा में देखूँगी, अगर पानी आ गया तो फिर साफ़ सफाई कमरा की करनी शुरू करूँगी, नहीं तो फिर नौरत्या का बाद में ही करूँगी। तो बस बरामदा में तो बारी निकालने के बाद मैं इब आ गई हूँ मैं आंगन में। आंगन में हवा चाल रही थी, तो अड़ंगा बार बार मैं इन्ने उन्ने जा रहा था उड़ उड़ के ने, तो यो भी ज़्यादा परेशान कर रहा था। और वो घाम ज़्यादा हो गया है और बाहर का मेरा रड़का बारी का काम पड़ा है। बस भैंस ने भीतर बांध के आई हूँ पानी प्या कर ने, बीच में काम छोड़ना पड़ा था। और फिर कई काम निकल आवे हैं, एक काम करा है ना तो फिर बीच में तो कई काम आ जाए हैं ना, तो पूरे कामां की क्लिप बना नहीं पाते, ब्लॉग बड़ा हो जाए है। यो जितना भी मतलब ब्लॉग कि क्लिप बनावां हां, वो ही जोड़ के नै एडिटिंग वगैरह कर दी। और थोड़ा सा मन्ने ज्ञान भी घाट है ब्लॉग बनाण का, लेकिन बना जरूर रही हूँ। बिना मन तै और बिना जानकारी के ब्लॉग बना रही हूँ। देखो, यूट्यूब पे 3 साल हो गए काम करती नै, लेकिन अभी तक ढंग से ब्लॉग बनाना नहीं आया मन्ने, क्योंकि सीखण की मैं कोशिश करूँ हूँ। और कुछ ये हो जा है कि नया फ़ोन के ऐपां के बारे में मन्ने बेरा कोनी, और चैनल पर कोई दिक्कत ना हो जाए, इस मारी मैं कोई भी मतलब नया ऑप्शन नहीं चला सकती। तो ये आ गई हूँ मैं प्लाट में। 10 बजे सी का टाइम हो गया है, तो ये हवा बहुत तेज़ चल रही थी, लेकिन बाहर तै रड़का बारे का काम करना भी ज़रूरी है। तो ये मैं बारे काढ़ रही थी और धूल इतनी उड़ रही थी बहुत ज़्यादा। तो फिर मैं बाट देखती देखती पानी की इतना लेट हो गई थी कि बाहर तै दो तीन बाल्टी पानी ल्या कर नै फिर एक आधा जो ज़रूरी काम था वो करया और फिर आ गई थी उरे। तो हवा तो सही जोर की चल रही है, लेकिन घाम भी इतना ही जोर की है। गर्मी घाम का मचका सा हो जा है ना जी, ज़्यादा वो हो जा है। तो ये बस रड़का बारी मारने के बाद में और देखो, जो भी अपना कर्म कर रहे हैं, वो अपने मेहनत तै करां हां, क्योंकि नरे एक साथ तो आपकी किस्मत पर भी नहीं बैठ सकते हैं, कुछ मेहनत भी करनी पड़े है। तो मेहनत ये है कि भाई, थोड़ी थोड़ी क्लिप बना कर ना ब्लॉग डालना भी ज़रूरी है, क्योंकि एक बार रूटीन खराब हो जाए ना, तो उसने महीनों लाग जाए सेट होंदे होंदे। और मेरे सेती तो अदबद कई या बने है, जब भी मेरा ब्लॉग सही चालण पे आवे है ना, जिद्दे कोई ना कोई परेशानी जरूर आ जाए है। वो चाहे फ़ोन ख़राब होण की हो या घर में कोई परेशानी हो या तबीयत ख़राब हो, कुछ न कुछ आगे तै आगे कुछ न कुछ होया ही रहे है। मेरी किस्मत साथ नहीं दे रही है, क्योंकि मेरे बीच में आ जाए है परेशानी। तो बस यही आपसे हाथ जोड़ के ना आशा करूँ हूँ कि आप जो भी मैं ब्लॉग गेरूँ, धीरे धीरे मन्ने चीज़ आण लाग जाएंगे, ब्लॉग भी सुंदर लागण लाग जाएंगे, तो मैं ब्लॉग ने पूरी कोशिश करूँगी सुधारण की। लेकिन बस आप तै हाथ जोड़ के यही रिक्वेस्ट है बार बार में कि मेरा ब्लॉग ने पूरा देख लिया करो, क्योंकि आपके प्यार की और सपोर्ट की मन्ने बहुत ज़्यादा ज़रूरत है। और ब्लॉग बनाना तै भी मेरी हिम्मत बंध रही है, और आगे भी मैं यही आशा करूँ हूँ कि भाई मन्ने इसी तरियां अपना कुछ तो दिमाग में कोई भी टेंशन हो तो इस तै ही कम हो जाए है। वा चाहे किसी की भी हो, बाहर की हो या घर की हो या रिश्तेदारी की हो या कहीं की भी हो, आधी टेंशन ख़त्म हो जाए है, क्योंकि ब्लॉग में ध्यान हो जाए है। इसमें क्लिप बनानी है, शॉर्ट वीडियो बनानी है, लाइव आना है या किसी की शॉर्ट वीडियो देखनी है, घरेलू वीडियो देखनी है, तो इनमें आधा दिन तो ऐसे ही निकल जाए और आधा दिन अपनी गृहस्थी में लिकड़ जाए है। तो ये भी एक सदस्य की तरह सहारा है। जो भी मुसीबत में मतलब कोई भी काम ना आवे या भी कोई भी इसी नेगेटिव बात हो जाए है ना, तो इस तै आधा मन हल्का हो जाए है। तो चलो, इस ब्लॉग का तो मैं यहीं पे करूँगी एंड। कल फिर मिलेंगे एक और नए ब्लॉग के साथ।